घोटकी मां अवां खे ख़बर ॾींदा हलूं त घोटकी जे GDW शुगर मिल्स पारां ॿोॾ ऐं बरसात जे मुतासिरनि जी इमदाद जो सिलसिलो 7 ॾींहं बि जारी आहे। हज़ारे मुतासिरनि में इमदादी सामान विरायो वियो आहे। GDW फ्लड रिलीफ फंड कैंप पारां चौथे रिलीफ कैंप ॻोठ अबरो लखन, ॻोठ खादम मीराणी ऐं ॻोठ जाड़ो शेख में लगाई वई है। रिलीफ कैंप में जनरल मैनेजर GDW कर्नल ख़ालिद सोहेल, असिस्टेंट घोटकी राना इम्तियाज मोहसन, इलाइक़े जी मौजूद शख्सियत मीर हमज़ा खान संदराणी, ॻोठ अबरो लखन, ॻोठ खादिम मीराणी ऐं ॻोठ जाड़ो शेख जे सवें ॿोॾ मुतासिरनि में इमदाद जो सामान विरायो वियो आहे। इन मौके ते तकरीब खे ख़िताब कंदे कर्नल ख़ालिद सोहेल चयो आहे त GDW ग्रुप मौजूदा ॿोॾ ऐं बरसात जे मुतासिरनि जी मदद जे लाइ KT GDW फ्लड रिलीफ फंड क़ाइमु कयो आहे, जंहिं जे तहत पाकिस्तान जे ख़ासि करे सिंध ऐं घोटकी जे ॿोॾ ऐं बरसात सबबि मुतासिर थींदड़ हज़ारे मुतासिरनि में खाद, खोराक, दवाऊं ऐं ॿियो बुनियादी सहूलियतुनि जो सामान विरायो वियो आहे त जीअं ॿोॾ ऐं बरसात जे मुतासिरनि जी मदद कई वञे। हिन चयो आहे त जहांगीर खान तरीन जी हिदायत ते ॿोॾ ऐं बरसात मुतासिरनि जी हर मुमकिन मदद करे रहिया आहियूं। इन मौके ते ॻाल्हाईंदे असिस्टेंट कमिश्नर घोटकी राना मोहसिन इम्तियाज चयो आहे त KT GDW फ्लड रिलीफ फंड कैंप पारां ॿोॾ मुतासिरनि में इमदादी सामान विराइण ख़ुशि आइंदा अमल आहे। हिन चयो त ज़िले ऐं तालके इंतज़ामिया ॿोॾ मुतासिर जी हर मुमकिन मदद करे रही है। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।